हॅलो गाइस, कसे आहे तुम्ही? जेली हॅली पिली उठली निदली. हॅलो Say hi, very good. Say hi. Say baby hi. Say hi. Say hi. Say hi. Canada. Canada, say hi, Mama. Hey, you're happy. Tôi đang có tin son, tin nhớ tin bay hệ đó luôn. Bay hệ ta lên tới đâu mà cái đó mẹ cái art to toilet, my god. Sunset परे नहीं सब. अरे भी आवे. से आपके लिए कुछ भी जो हो काबिलो सी sunset time. Mas इसको एक गोल मामा यहाँ रह
Mariston, so a parachute. See colors of the parachute. Go. Baba, Melchior. अच्छा कावेलोसी बिचीचे रेलाय आम्ही. मेळी मॅरिस्टनगे थिंग समकेम चलता देखना तिकडे काडपा गेल्ले सो ती आम मेळी आनी सात आम तेजे फार आयले सो कावेलोसी बीचीची आहे रे ब्रिज कावेलोसी बीचीचे सन बीचीचे येले सारखे हॅपी सारखे बीचीचे येले बरे हा इवनिंग टाइम बीचीचे येवपा थंड वार मरा चड गोंया सारकी गोरमी जाता केन्ना येवपाच जाय की तुम बी आहाय बोगले आहाय जाल्यार येयाय कावेलोसी बीचीचे जाय तो हा तो स्पॉटा पॅराशूट्स प्लेझंट आहा वेदर बीचीचे उठता होते चड पयस आसना काय मॅरिस्टन तुगे स्लिपर्स घे ही उदका बरें वयतली मॅरिस्टन जो थिंग सोडा आता पॅराशूट लाईन जाता पॅराशूट ऐ ऐसा बोका येयल्लो लाईन जालें पॅराशूट काय पण हटाई थिंग मॅरिस्टन ए टाइट डोर स्लीपर्स ट्रॉय नाळा आमकां आनी डिविनिया दासिया एरिकल मेल्कियो वेनोरा से हाय मॅरिस्टन स्लीपर्स दवर सारखे वयर सँड आहा तेजे दोन मेल्कियो पयस मेल्कियो आयल्यान यो सी बाबा इंगा डिविनी आंटी हा तिंगा उब राव Mariston, don't go far. लाइक जाता है इसको पॅराशूटाच्या वचपाक म्हाक जाल्यार नाका सायबा वचोंक वयर चयल्यारूय भिरांत दिसता
मेरिस्टन पोसना का उदका आमरो पडना मेरिस्टन सारको ओवर एक्साइटेड जायन వచ్చేసాం उदका पोसला बरें दिसलें तांकां बिचीचेर सांग गोंयांत चड गरमी जाता न्हू कूल आहा बीच कूल कांय ना क्राउड बी कांय ना मेरिस्टन गोफा मेरिस्टन मुखार वयर एथींग वॉज मेरिस्टन Melchior. So 2 parachute आहे घ्यायचे Venera. Very good. नाही मेरिस्टन त्याच्या उदक खाना एक सी आम्ही एक्स्ट्रा क्लोथ आले ना आहे बेबी कसे आहे तुम्ही जेली हॅलो पिली उठली निघाली व्हिडिओ लाईक झाले तुम्ही आमच्या व्हिडिओ लाईक झाला कमेंट करा आणि सबस्क्राईब